हिते मां ॿी अहम ख़बर शेयर करे रहिया आहियूं बलोचिस्तान जे इलाइक़े सिबी में पीटीआई जे जलसे में धमाके में ॿ ॼणा मारिजी विया पंज ज़ख़्मी थी पिया धमाके खां पोइ भाॼी पइजी वई इकबाल रोड भर सां पी टी आई जो जलसो थी रहियो हुयो त उन दौरान धमाको थियो धमाके खां क़ानून लागू कंदड़ इदारनि जा अहिलकार पहुची विया इलाइक़े कड़ो चाढ़ियो वियो आहे धमाके में मारिजी वियल ॿिनि ॼणनि लाश ऐं ज़ख़्मुनि खे इस्पताल मुंतिल अहम ख़बर खे ॾियूं बलोचिस्तान जे इलाइक़े सिबी में पीटीआई जे जलसे में धमाके में ॿ ॼणा मारिजी पंज ॼणा ज़ख़्मी थिया धमाके खां पोइ भाॼ पइजी वई एकबाल रोड भरिसां पीटीआई जो जलसो थी रहियो हुयो त उन दौरान धमाको थियो धमाके खां क़ानून लागू कंदड़ इदार इदारनि जा एहिलकार पहुची विया इलाइक़े कड़ो चाढ़ियो वियो आहे धमाके में मारिजी वियल ॿिनि ॼणनि लाश ऐं ज़ख़्मुनि खे इस्पताल एक भेर बीहर अहम है, खबर का आगाह कर रहा हूं बलोचिस्तान के इलाके सिबी में धमाको थोटीआई के जलसे दौरान धमाको थोड़ा सिबी में पीटीआई के जलसे में धमाको ब जणा मार आ, पंज जख्मी थी पे माओन में भाज पे वही है अहम खबर शेयर कर रहा हूं इकबाल रोड भरसा पीटीआई जो जलसो की रो तो उन दौरान धमाको थोड़ा है धमाके खां पोइ कानून लागू कंदड़ इदारनि जा एहिलकार पहुची विया आहिनि इलाइक़े खे कड़ो चाढ़ियो वियो आहे ब्रेकिंग न्यूज़ तव्हां सां शेयर कयूं पिया धमाके में मारिजी वियल ॿिनि ॼणनि जा लाश ऐं ज़ख़्मनि खे इस्पताल मुंतिल कयो बलोचिस्तान जे इलाइक़े सिबे में पी टी आई जे जलसे में धमाके में ॿ जणा पंज ज़ख़्मी थी पिया धमाके खां पोइ भाॼी